गीत हर एक लाइन खाती बा कि हई देहिया अरे पीरना के देश वाला कि बागी बलिया उत्तर पर देश वाला कि हई खून क्रांतिकारी परिवेश वाला हई सुपुत्र झुनू सिंह चाचा जी के हई खून क्रांतिकारी परिवेश वाला ये खून चित्तू पांडे मंगल पांडे के खून है स्वर्गीय चंद्रशेखर सिंह जी पूर्व प्रधानमंत्री के खून है ये खून दयाशंकर सिंह जी के खून है नीरज शेखर सिंह जी के खून है कीर्ति सिंह जी के खून है हमारे तमाम माइयन के खून है कि हई खून क्रांतिकारी परिवेश वाला एकदम मिजाज में कैसे के डबल में कि हई देही या फिर के देश वाला है बागी बलिया उत्तर प्रदेश वाला है गीत के एक लाइन गजबे लिखाइल बाटे और ये गीत और भाई सनी लिखले बा अभी गीत संगीत में हम दूसरा चरित्र देखे के मिली अभी ले हमने के खेसारी भैया के गीत लिखले रहले नचनिया कारण पागले बना दी राम जी तमाम गीत हमार किशन भैया अब दोनों भाई मिलके अलग अलग धमाल मचाई जगह से कि आईपीआरएस के जमाना आ गया ये हमारे किशन भैया गान लान चौके से पहले गाते जे चोराला से काल है चोरावला बस के बाद यही बार गा के कहा जे कि हम 3 साल से धइले रहने बाका साहब लगा लिखाइल बका गाना अरे की सही बात है ये अंतरा बड़ी नीचे से ला कि गलिया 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 बलिया में घूमे रंगदार हो हाथे हाथे लेके अपना चले हथियार हो तब कसरिया गौल कमेटी का अध्यक्ष हमारे बड़े भैया पिंटू तिवारी भैया दोस्ती गीत तमाम गीत हमने के दोनों भाई मिलके हमने के तैयार कर ली जा गाना मार्केट में बड़ी धूम मचौल आगे से आशीर्वाद दीजिए कि हमने दोनों भाई अपन अपन क्षेत्र में भाइयों तगड़ा तगड़ा गीत लिखो और हम अपन गीत लेके रुआ सबका आशीर्वाद पाई जाना जी भैया ये ना कि हई खून क्रांतिकारी परिवेश वाला कि हई खून क्रांतिकारी परिवेश वाला कि बागी बलिया देश वाला बागी बलिया बागी बलिया देश वाला गीत
आज सुबह 7:30 बजे रिलीज हो जाए सनी पांडे सिंगिंग लाइव। ये गाना के चुन के रखले रहली जा कि राजा खरौन ये क्रांतिकारी के धरती है, ये झुनू चाचा के धरती है, ये नंदन भैया के धरती है, ये जाके हर एक एक आदमी क्रांतिकारी बा। गीत जाई जी उम्मीद रहे कि जब बहुत अपार भीड़ होई यही से ये गीत के लॉन्चिंग आज हो गई नंदन भैया यूट्यूब पर काल है, लेकिन गीत के लॉन्च हो गई बाटे। चोरावे वाला चोरा सकेला 12 बजे वाला चोरी जब अपने हमनी के मोय करे के बात त एहू से तगड़ा तगड़ा गीत आवत रहे काल से रोआ रोहट चाल लेकिन माता बहन बैठल बाड़ी जो तो हमने के फर्ज बनता कि ओइसने ओइसन गीत गावल जाओ जौन हमार माई बहन भी सुनस और माई बहन के भी अच्छा लागे। लास्ट में सब गीत हो अपना भाई लोग खातिर गाई, लेकिन तनी हमार माई बहन लोग जुटल बा और हमारा पास ऐसा प्यारा प्यारा गीत बा लोग सबके दिल खुश हो जाई। लोग कहला कि खाली उल्टा सीधा गीत गई बता लोग नाची दोस्ती गाना से अधिका के नचैले होई करिया काजल से अधिका के नचैले होई। एगो गाना हम बोले रही